गलती ना लू तो आई सुनाई ले पर चीन के कहानी। सुन भैया लहरी तू ध्यानवा लगाई, कौन से जे कर नाम रहे दुनिया में शान रहे। वसुदेव संगे कोइले देवकी के सगाई। व्यास देखो न हमू ना है कि 9 जननी 6 ना जननी। अरे बाप रे बाप। ध्यान तो तू आगे अपना बोली पर कौन सिखावत काहे नहीं खो इनके के सिखाओ तो हमरा लगे भेजो। एगो गुरुजी वाला गीत गौनी है कहनी है कहानी करा बहुत निमन लागल है हम जानते नहीं ना हो तो कौन ऐसा उत्पाती रहे कि जन्मते चाचा का भइल 6 बरस के उम्र रहे तो का कहल जो जंगल में गइलू तो हाथी लिया के बांध दहलो अपना बाप के बंदी बना के खुद राजा बन गई। ओकरा माई के नाम रहे पवन रेखा। आगे बढ़ाओ के परी ना बढ़ाइल तो तार गमछी छीन के बिक देब होने ना हो। इंदिरा कहानी का लूर बावे एक जहां से छोड़म तो से बढ़ावे के बा आ ना बढ़ाइल तो नखे खुदरा भैया। अब जब उनकर बहिन सियान हो गईली का होता तो धीरे धीरे बबुनी से याद होखे लगली। धीरे धीरे बबुनी से याद होखे लगली। धीरे धीरे बबुनी से याद होखे लगली। बाबूजी के घर में जवान होके लगली। घर में जवान होके लगली। जब जवान हो गईली तो कौन कहलस के हम चचेरी बहन है देवकी एक और हम शादी करे एक पर रथ पर सजा के हम विदा करे। वासुदेव संगे सगाई को के शादी को के रथ पर बैठा के जब विदा कैलस तो कसबाड़ी भइल। देखिए केंद्र कहानी के मोड़ल जाला ब्याह हो कौन जिस बहन को तुम अपने हाथ से सजाकर रथ में विदा कर रहे हो उसी का 8वां पुत्र तुम्हारा बैरी तुम्हारा का बनेगा। अब तक का कलस कंस कदर रुक जाओ रथ के ठाड़ा दहलत कलश की देवता के बाणी ऐसन विमलेश भैया ऐसा जन हम बाणी बोलत नहीं इनकरा बाणी में दम नहीं खे इनकरा दूसरा कुछ में दम बवे। तो मुकुल भैया मनोज भैया जानत नहीं हम वीर रस में बोली ले वीर रस ना हो का कैलाश जे अपना बहिन के बैठाओ है ने आओ कौन से बुझिया इनकरा के बैठो आ का गलत मोटा धलल बहिना हाथ से भोला भैया मुड़ी में के केस पकड़ ले बाप दाएं हाथ से एकदम का कैले बे तलवार काट दे में करा के अभी तो अब कौन सा बोले फटका। अच्छा भैया तो कौन सा के मनवा में चिंता समा गइलो कौन सा के मनवा में चिंता समा गइलो कौन सा के मनवा में चिंता समा गइले दीपू दीवाना या जगाना में सुना गइले दीपू दीवाना या जगाना में सुना गइले। फिर हम पुरस्कार दिला बानी मनोज भैया श्रद्धा का जयकार रही इहे लोग के सपोर्ट बा मुकुल भैया का सपोर्ट बा भोला भैया का देन बाकी आके इतना श्रोता समाज के सामने गा दनी अब ब्यास ये हल्का सा देन बावे इंगरा का इनकर बायना फेरे के पर यंत्र कहां बा कुकुर भोंका में ले जा इंगरा के सुरेश यादव का गांव में बावे प्रोग्राम 31 तारीख का फोन आई रहला कने ना पप्पू व्यास गया कहला कौन कथिया पप्पू ठाकुर होगा कहला ना व्यास उनका डाउन करो डाउन कभी रंग नहीं हो सकता है। अब का कोइली देवकी हाथवा जोड़ के कंस के गुड़वा पर गिरा बड़ी कहतर कि अरे भैया कि अरे सुनबो तो सुनबो ए भैया लाइदार हो तो बुझेबा कि दीपू है का कहत रे
कि सुना ए मनोज भैया अरे सुनब ए भैया तो हमारी होबा सुनब तो सुनब ये भैया हमारी होब चनिया कहतरे कौन भइले हमारा से गलती अरे गलती ये भैया अच्छा जाओ कौन बाबे हमरो खसुरवा कौन बाबे हमरो खसुरवा हमारा के तू दे लयरा दफुर मकानावा तारे दीवाना दीपू गाना वाला दफुर मकानावा तारे लेकिन कौन समाना था चाचा खुदरा हो गल बा के ले लिया देखा तो हम नु कहानी का जाने नहीं आई गयन जे का कथा गइल बन में और सोचो अपन मन उ नइखे गाव के कथा मर्दानवा खानी गाव के बा तो बस देव कहत रे का कहत रे कि पपिया मानो तेरे नइखे ए रामेश्वर चाचा रो लाइदार हो के तो बुझ जाए ना बोलो भैया तो पपिया मानो तेरे नइखे अरे बाला नीरो दैया बा तो कैसन देवकी के भैया बना पुरस्कार दिला बानी सब चाचा लोग पुरस्कार दिला बानी लोग और हमरो उम्र लेके जी लो ढेर दिन आ हो ब्यास के सब उम्र उनका जीले मूले कोनो फायदा नहीं का लोग या हो कितनो समझावा तारे वासुदेव लेके कहले कि ये वासुदेव कहले कौन से कि एक कौन एक और 8वां पुत्र तहरा बहिन के बैरी तहर काल कृष्ण बनी है हां हां 8वां लड़का होई तब न हां ते एगो काम हमरा से तरह से वादा करतनी हां कि तू अपना बहिन के छोड़ दो आ एक और जो गो लड़का होए सन तो गो तारा लगे लिया दे हां मन करी तो रखी हो मन करी तो मार दी हो कौन थोड़ा देर विचार कइलस आके तो राक्षस रहे कहलस कि ना हमर पहुना बात निमन कहले बाड़े तो ओकरा ठीक लागल औ जी के वादा भइल उ हवा वादा रे भइल अरे सारे पाहुन दुनु जाना में देखिए कहानी के तर मूल गावत यही लेखन गई हो आना तो हम कहतनी कि ओ हवा वादा रे भइल अरे सारे पाहुन दुनु जाना में कोन पहिले जलखाना में ना आया रे भइल सारे पाहुन दुनु जाना में जलखाना में हवा वादा रे भइल सारे पाहुन दुनु जाना में कोन पहिले जलखाना में अब कंस ले जाके देवकी के वासुदेव के जेल में बंद कर हिलस एजिकिया हमार कहानी खड़ी पाई लागता अब 5 मिनट समय बाचल होके एगो जवाना